छोड़ो ओके चल अरे चला तनी छड़ा चला चला। अरे दरोगा जी उनकर गलती नहीं थे। ए दरोगा जी तनी कुछ खाए के मंगाई ना महाराज। सवेरे सवेरे को मुर्गा देख लेनी तब से मुर्गा भात हमारा दिमागो पे नाचता। मंगाई ना बहुत भूख लागल बा। एगो चिकन बिरयानी मंगाई। ससुराली आज बड़ा ना चुप रहा बा। ना बोलबो तो नाची ने बस्तिर खड़ा रहो ना। ए मंगा दी ना मंगा दी। नमस्ते। नमस्कार माँ साहब बैठल जा। हेलो कामर साहब आई आई बैठी। बड़ा लेट का नहीं आवे में। बैठी। मास्टर साहब आप जैसन भला आदमी के इ थाने आइल बार बार शोभा देता। क्या लगल पंचायती करे भूख लगल बने। हई रख ले जाओ। ये का करता नहीं मास्टर साहब भला हमनी के आपसे घूस लिहल जाई। हाँ तो बाप बापे होला छड़ावे आगे। लइकन के मिठाई खाए खातिर बा। ना ना मास्टर साहब एकर कोनो जरूरत नहीं खे। एके डांट डपट के वैसे ही हमनी के छोड़ दिहल जाई। रखिए के। एक मिनट सुनी ना। हाँ एकरा के छोड़े खातिर पैसा नहीं देत। तब काहे के भीतर रखे खातिर। जी साहब कोनो ऐसन धारा लगाई कि ससुरा 2-4 साल खातिर भीतर हो जाओ। आ देखी ना कोनो व्यवस्था हो के नु तो उम्र कैद एकरा के करवा दे ताकि हमार बचल उम्र शांति से गुजर जाओ। जी आह बाप देखी दरोगा जी देखी अभी तक ले पूत का पूत देख ले हो खब लेकिन बाप को बाप ना देख ले हो कब रहुआ ना देख ले हो खब। हे धरती फाटो फाटो आ कुछ लोग के अंदर ले लो ऐसे जब हमारे से रहल नहीं खजाते धरती पर। देखी देख ली दरोगा जी ये थाना में रहुआ सामने हिंसा होता हमरा संग। माँ साहब आप जाई हम देख सोच ले कि घरे का होत होई हमरा संग। जाई माँ साहब। हेलो चपलवा ले ली काट उठ कर जाई ना तो एक इल्जाम हमारे पर डाल दे रहुआ। जाई दरोगा जी मंगा दे बिरयानी। ए दीवान जी। जी साहब। एके छोड़ा जी नहीं सर। तो हमनियों के जेब खाली हो जाई। जी एक बार अगर बिरयानी खिया दिहल जाई ना तो एके बार बार खियावे के पड़ी। जी छोड़ा के। अरे तो खिया के छोड़ दे ना ना चुप रहा बा। भगावे के। खिया दी ना। हाँ हाँ ए सुधर जो आपन नहीं तो कम से कम बूढ़ा बाप के ध्यान दो। जा यहाँ से जा। अगले बार तो बिरयानी खिया दे। चल भागा यहाँ से। अरे हमारे फेवरेट दरोगा है। चल तन फिर आए। और ए पहले ही बताओ ई माला कहाँ से ले लिया। कोनो मुर्दा पर से उठौली है कि किन ली है। तोलाते हमार उत्तराधिकारी ते ही बनबे। पहना दे तुलू तो भैया तुते ई काय खाती आज तू मिलाते ए तैतवा बात पुली ते तू तैला कुछ डला के बाद ते का नहीं के बोल देत। तू तो जानते वाला छूट गेला एक रील खराब बा। रघु तोर बाल ढेर उड़ा गइल बा। आजकल जानते बारे जे बाल रोपाता ट्रांसफर केहू के लग जाता। तो हम सोचो तनी कि ट्रांसफर करा दी अंगूठिया कैसे हो जाई। देख शाम होके वाला बा। बाकी व्यवस्था करे के बा। चल चल आ निकला बाहरी ए राजा चोट्टा निकल। ए नारायण भाई अरे सुतला रह बा। अरे जागा निकला। का भइल बरकत भाई का बात बा काहे इतना चिल्लाता रहो। पूछे तारा कहत ना चिल्लाता रहा तो हर सुपुत्र हमरा मुर्गा रात के हमरा के खिला देला। का जी राउर मुर्गा खानी रहुए त काहे इतना चिल्लाता। अरे तू चुप करो। अब बरकत भाई अपना मुर्गा के पैसा ले ला हमरा से। अच्छा अब तू दाम देबा। अरे वो मुर्गा अपना हम बेटी दामाद खातिर रखले रहनी। देखा आ गए बबुआ। का बरकत भाई मैंने कल के मुर्गा में प्याज वाज ठीक रहे ना। देख कल बरकत चाचो रहनी आज बरकत भाई अब इना हमरा के बरकत बेटा बना ली हन। तोर भाई कैसे हो गेले रे। अरे तो बरकत भाई ना कहनी बरकतवा तो ना कहनी। अरे लेकिन इनकर मुर्गा काहे खइले। अरे तो हम ही अकेला खैले बनी
इहो खइले बड़े लॉन्ग पीस के खाओगे लेग पीस हाँ तो लेग पीस 2 गो लेग पीस ना खाओ मने उ तो हम ही खैनी अब का पंखवा खाइबा आए का जी लेग पीस ही है खैनी हाँ और रउआ लइका के डांटत बानी हो लेग पीस तो हम ही खैनी हाँ सही कहा था मुर्गा मोर होला का देख लीजिए मार साहब बात ऐसा है ना कि अलग अलग सिचुएशन को हैंडल करने का तरीका भी अलग अलग ही होता है हाँ? हाँ? हाँ। वही आप नहीं पढ़े बाकी सब पढ़े वही नहीं पढ़े है ना हाँ। बेटा हाँ? ऐसा है हाँ जो मैं पढ़ा हूँ हाँ बताऊं तुमको हाँ। ओके ओके लड़का कहीं है बिगड़ने वाले कहाँ गई पल अरे रउआ के ही का हो गइल ह पल हम ले आवता नहीं पानी शांत हो जाई रउआ भी लइका हो गई नी लइकन के संगे हाँ पल शांत रही तबीयत खराब हो जाई बैठी हम पानी ले आवता नहीं बैठी अरे आज इसको के दादल बहता था अरे यार क्या बताएं भैया के सामने हमारे घर में हेतु इज्जत नहीं हम सोचा था नहीं कोनो काम धंधा शुरू करें तनी के मजाक लगता है ए रुक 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 अरे मिल गईले गुरुजी इहे है ना इन्हीं से डांस सीखे के चल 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 अरे सर रउआ पता बा सर जब से हम आपके नाचत देख ले बानी ना तब से राउर एकदम जबराट फैन हो गई बानी का ठुमका लगावे नी सर एकदम मजा आ जाला हमार सहेली तो डांस के खातिर एकदम पागल हो गइल बिया वो एक्चुअली सर का बात है ना हमरा अंदर जौन डांस के कला बा ना हाँ ओकरा के निखारे